झंडू, ओ झंडू। हाँ। एक बार खड़ा हो। ले। इसका नाम है झंडू, सर्दी में लगाते झंडू बाम, सर्दी में लगाते मिलता है आराम। आराम की बात ना करे, जमा सता ले। इसका नंबर बाद में होगा, जा पहला झंडू बाम तू है ला ले। तुम दोनों के धुआं ने तो, जो धूना लगा रखा है ना, उसके धुआं ने हमारी आंख फोड़ दी। अच्छा, आंख फोड़ दी? हाँ, अपनी आंखों में तो काजल, ओ काजल। हाँ। काजल लगा के आया है आज तो झंडू। आज बस दिल की तमन्ना थी, जमा टाल दी। हाँ। मेरा जी कोनी करा था, घर आली ने धक्के तै घाल दी। बड़ा प्यार करती है तेरी घरवाली तुझसे। हाँ। फिर तूने धूना क्यों लगा रखा है यहाँ पे? धूणे की बात निराली है, अपना दिल बहलाता हूँ। मन्ने राजकुमारी तै मतलब कोनी, मैं तो दासी को चाहता हूँ। ये पेट इतना क्यों बढ़ा रखा है तूने? पेट की बात ना करे, जमा टुल्लेगा। हैं, उतावली ना होए, भगवान तन्ने भी देगा दिन जब तेरा पेट पूरे। चल, मुझे नहीं लगता तू कोई साधु सुधु, तू तो स्वादु है। मैं स्वादु की बात ना करे, मन्ने स्वादु की बात ना करे, जमा सता दूंगा। हाय, राजकुमारी का आंसू टपकेंगे, आली लाकड़ी ला दूंगा। तू भी स्वादु और यो जो है ना, ये भी स्वादु। आजा जीजा जी, तुझे तो मैं भूल ही नहीं सकती। अरे, मैंने तो तू लास्ट के लिए धर रख्या था, लेकिन बीच में बोल पड़्या। बोल पड़न की बात नहीं, जमा सता ले। लफाफा भर के ले आया हूँ साली, चाल पहला दो केले खा। इतनी ठंड में केले खवा के मारेगा मुझे जीजा जी? ठंड की बात ना। झंडू, झंडू। हाँ। कॉफी ले जा, कॉफी पिला दे। हैं? कॉफी। कॉफी की चिंता ना करे, जमा जी लेगी। हाय, तेरी माँ धोरे बैठी है भाई, नहीं पी लेगी। झंडू। हाँ। मेरी बेबे ठीक है? हाँ, बेबे तेरी ठीक है। कहीं पे नजर और कहीं पे निशाना। हाँ जी। अरे झंडू, तेरा क्या कहना? मेरा कहने की हस्ती निराली है, जमा रोक दी। कल लुगाई की सलवार का प्रेस करूं था, मैंने तो वह फूक दी। फिर मेरी बेबे ने तो मारा होगा। हैं? हाँ। मारण की क्यों बात करे? सच बता। मारण की कोई बात नहीं थी, सपन्या में खो दिए। वा मनाण खातर मन्ने उसके कपड़े आपे धो दिए। जीजा जी, ओ जीजा जी। हाँ जी। कोई ऐसा छोरा ढूंढो मेरे लिए। छोरा? ऐसा। वैकेंसी खाली है कती? हैं? नहीं, मेरी बेबे वैकेंसी खाली नहीं है, जमा सता री है। मेरी नजर कड़े और है, मेरा इसते भी सुथरी। कई है इसके, कई कई, एक नहीं, कई कई। सुना है इसके भी कई कई हैं। हाँ। और देख, उधर भी दो हैं और तीसरी की हाँ भरे है। ये तो खत्म हो लिया, वो क्या हाँ भरेगा? हैं? सात। सात? जुल्म होगी भाई। कति गोपीचंद हो रहा, 16 करके मानेगा। अरे जुल्म हो गया भाई, सबने धोखा दे गया। हरियाणा में रंडुए रहने थे और कई हिस्से की भी ले गया। झंडू, तू ज्यादा मत बोल्या कर। तू जब भी मुझे मिलता है, हाँ। तू, मैं तेरे पे बहुत गुस्सा हो रही हूँ आज। देख सुने, म्हारी दुकान में दो टेलर हैं। दो? हाँ। दो कौन कौन? एक जूनियर, एक सीनियर। अच्छा, जूनियर सीनियर भी है? हाँ। जूनियर कौन सा और सीनियर कौन सा? पहले यूं बता, हाँ। कपड़ा किस क्वालिटी का लाई है? कपड़ा एकदम गुड़गांव की होंडा सिटी सेंटर से लाई। तो यूं बता, नापा मन्ने देगी कि जूनियर ने देगी? भाई, नापा तो कोई भी ले लो। हाँ? तुझे दूंगी नापा तो वैसे मैं। हाँ। तू सीनियर है ना। ना, मन्ने ना, झंडू ने दे दे आज तो। मन्ने क्यूकर दे देगी, जमा रूठ गया। उस्ताद, दिन में मापूं था कपड़ा आला, ओ गज था, झटका लाग के टूट गया। ले, इसका तो टूट गया। ले, वो तो मीटर टूट गया। मीटर ने टूट गया। अच्छा। ऐसा है। कैसा है? कि देख, मैंने तुझे अपने कपड़े की क्वालिटी बता दी। अच्छा। तू मेरा ऐसा सूट सीव दे दर्जी, ऐसा सूट सीव दे। बता, के डिजाइन घालनी है? हैं? के डिजाइन बनानी है? डिजाइन भी बताऊंगी। हाँ। आजकल अरे बता, कहाँ ते कैसे कैसे डिजाइन चल रहे हैं, बिल्कुल नए नए। कहाँ ते छोटी और कहाँ ते मोटी करनी है? क्या? तुम ज्यादा मत हंसा करो, यू अपनी बात अधूरी कहवे, पूरा सेंटेंस बोले करिए। गुड़गांव वाले हैं, एक बात का दो दो मतलब निकाले हैं। बताओ, वो मोहरी कितनी बनानी है, मोहरी? बिल्कुल जीरो मोहरी, पटियाला सूट सीवना है, पटियाला सूट। जीरो, यो जीरो। इब्बे कारीगर कच्चा है, जमा सता दूंगा। इसने इब्बे बेरा कोनी, तेरी ड्रेस तो एंडी मैं बना दूंगा। ओ, ये बनाएगा? हाँ। पहले बना दिए, बाद में बना लिए। पहले अपनी वो 5 किलो की टंकी भीतर ने कर ले। तू टंकी की चिंता ना करे, जमा सताए कर दी। हाय भूल गई के तेरी माँ भी मेरे धोरै इसी मुआ ए करदी। तो एक बात बता झंडू, तेरी सारी बात ठीक है, पर मैं जित भी जाऊं तू उड़ै ही पहुंचे यार, तू बार बार मेरी माँ के पाछे पड़े है, के बात है? पाछे पड़न की बात नहीं, जमा नी देंदी। जवानी में सूंड सी मुआ था, मेरे तो आज लग रुपये नहीं देंदी। मम्मी, पैसे दे दो इसे, ना तो ये मार डालेगा उधार कर करके। मेरी बात, कुछ कहना चाहती हूँ। क्या कहना चाहती है? कुछ कहना चाहती हूँ। कह दे। एक बात इसे भी कहना चाहती हूँ। क्या कहना चाहती है? कि मुझे नादान मत समझ, मैं सब कुछ समझती हूँ। झंडू से कह ले। कि झंडू, मुझे नादान मत समझ, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे झंडुओं को ना अपनी जेब में रखती हूँ। अरे जेब में क्या रखेगी, सब कुछ उजाड़ दी। तेरा तो कपड़ा हमने बोरी पाड़ दी। न्यू कह रहे घोर कलयुग आ गया, घोर कलयुग आ गया के पाप कमाण लागी। गामां में तो फेर भी ठीक है, शहरां में ये लुगाई भी चोरी करण जाण लागी। एक दिन रात के 12 बज रे, मौके का फायदा ठागी। मैं घरां खटोली में लांबा पड़्या, म्हारे घरां एक लुगाई चोरी करण आगी। मैं भी आई था बे, जमा सींच ली। मैं कौन सा सुत्या था, जाण के एक आंख मीच ली। मीच के ल्याई बे जमा रड़की। उसने सोच्या झंडू सुत्या है, मेरे धोरै को म्हारे कमरे में बड़गी। बड़ के गई बे जमा सता लिया। मैं खटोली में लांबा पड़्या देखूं, मेरी बहू के संदूक का कुंडा ऊपर ठा लिया। ठा के लिया बे जमा साज ली। मेरी बहू के काढे जेवर, वा तो तोली तोली भाज ली। भाज के ल्याई बे जमा साज लिया। मैं कौन सा सुत्या था, मैं भी उसके पाछे ही लाग लिया। मखा आड़े तो कोई छुटवा देगा और जकड़िए। रै झंडू, इसनै आगे जाके चुराहे पे पकड़िए। या ए बात सोची बे जमा साज ली। उसके शक हो गया कोई मेरे पाछे है, वा जोर जोर तै भाज ली। भाज के ल्याई बे जमा ललकार दी। मेरा भी नाम झंडू है, भाज के सीधी कैंची मार दी। कैंची मार दे बे जमा दड़गी, पैर में पैर उलझ्या, वा तो उड़े ही लांबी पड़गी। पड़ के गई बे जमा दड़ गया, मेरी भी लागी ठोकर, मैं भी ऊपर ही पड़ गया। अर पड़ते बोली, रे झंडू जमा ललकारेगा, ला ले जा तेरी बहू की टूम, मन्ने जीते मारेगा। मैं बोल्या, टूम भी तेरी है और दे दूंगा। हाय, तू 10 मिनट ना बोल, तन्ने 100 का और दे दूंगा। वो एक बार मैं राजस्थान तै प्रोग्राम करके चल्या, 15-20 किलोमीटर ही चल्या था, मन्ने देख्या एक बस का एक्सीडेंट हो रहा। मन्ने गाड़ी रुकवाई, तले उतर्या, देखणा चाह्या के बस के नीचे आके कौन मर गया, लेकिन देख नहीं पाया, क्योंकि आदमी उस बस ने चारों तरफ तै घेरे खड़े। मैं भी एक साइड में गया, मन्ने भी दिमाग लगाया के झंडू आड़े भी अपनी कलाकारी दिखा। मैं एक साइड में जाके और जोर जोर तै दुहात्थड़ लाग्या मारण। रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्ने देख लेण दो। पांच सात आदमियां ने सोच्या, भाई, यू तो झंडू है। और मैं उनती देख के और जोश में आ गया, मैं और जोर जोर तै लग गया चिल्लाण, रे लोगो, रे मेरा एक ए भाई है, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्ने देख लेण दो। पांच चार बूढ़े बस के आगे तै हट गए और मेरे ते बोले, आजा भाई झंडू, देख ले। मैं भी खुश होके स्पीड में भाजा भाजा गया। आगे जाके देख्या, तेरी का गधा मरया पड़्या। कि हम अपनी अदाओं से ये जहान हिला देते हैं और जहां चाहे हुस्न की तलवार चला देते हैं। अरे मेरी तारीफ, मेरी तारीफ इन नौजवानों से मत पूछो झंडू जी। हाँ जी। हम तो बुड्ढों पर भी जवानी का रंग चढ़ा देते हैं। सुनो, बूढ़े बड़े कमाल के हैं, सब कुछ मरोड़ दें। कुर्ता सही करो। जो फूल इनके काम का नहीं, उस डाली नै तोड़ दें। अच्छा।